नमस्कार प्रणाम। हम लालू प्रसाद यादव उर्फ चारा चोरवाता हमनी के रौरा सबके बीच में आज एक बार फिर से बहुत ही मजेदार फनी वीडियो लेकर आइल बानी जा, जेकर शुरुआत सोनिया मैडम के तरफ से हुई। रौरा सब एकरा के सुनी जा और मजा ली जा। ना ताना केहू पर कसल ठीक ह ए मोदी जी, ना ताना केहू पर कसल ठीक ह, ना दुख में केहू पर हंसल ठीक ह, ना डोर के ढीला छोड़ल ठीक ह ए मोदी जी, ना डोर के ढीला छोड़ल ठीक ह, ना लगाम के खूबे कसल ठीक ह, ना मन में बैर भाव राखल ठीक ह, ना मन में बैर भाव राखल ठीक ह, आ ना साजिश कौनो रचल ठीक ह, बुझनी। ना किना क्रोध से सटल ठीक ह, ना किना क्रोध से सटल ठीक ह, ना प्रेम सद्भाव से बचल ठीक ह, ना एकांत एको रहा रहल ठीक ह ए लालू जी, ना एकांत एको रहा रहल ठीक ह, ना द्वार पर केहू के ढहल ठीक ह, सबसे मिलजुल के रहल ठीक ह ए मोदी जी, बुझनी। सबसे मिलजुल के रहल ठीक ह, ई बात पुरनिया के कहल ठीक ह, बुझनी। यहाँ के हवा पानी सब जहर हो गईल ए सोनिया मैडम, यहाँ के हवा पानी सब जहर हो गईल, आ पहिले गांव रहे जब से शहर हो गईल, बुझनी। उ पीपर के गाछ आ उ इनार के पानी, मड़ई मचान ओसरा दलानी ए सोनिया मैडम। उ पीपर के गाछ आ उ इनार के पानी, आ मड़ई मचान ओसरा दलानी, चौका चौराहा उ खेत खरिहान, आग दुआर आ गोबर के मान, भरा गईल पोखरा नदी सब नहर हो गईल, भरा गईल पोखरा नदी सब नहर हो गईल, आ पहिले गांव रहे जब से शहर हो गईल, बुझनी। उ हाथी घोड़ा टायर के सवारी, उ हाथी घोड़ा टायर के सवारी, आ खुरपी छैटा हर आ कुदारी, ठेहा गड़ासी अनाथ ओराइल, आ गोहरवल भुसवल बैल के घारी, ई सब कुछ लोप हर ठहर हो गईल, ई सब कुछ लोप हर ठहर हो गईल, आ पहिले गांव रहे जब से शहर हो गईल। उ घीव मलिदा उ दही के छाली, उ घीव मलिदा उ दही के छाली, आ माटी के बर्तन आ माटी के थाली, आ ईद बकरीद संगे मिल के मनावल, खेलल साथ साथ होली दिवाली, मेल मिलाप ओराइल आदमी लमहर हो गईल, मेल मिलाप ओराइल आदमी लमहर हो गईल। पहिले गांव रहे अब शहर हो गईल। सब्सक्राइब करे।